मिट्ठी बोली पर कौड़ा सच्च। ते अज्ज दा कौड़ा सच्च एह् ऐ कि जम्मू कश्मीर इक यूटी ऐ। है ते कौड़ा सच्च ऐ, पर सानू मन्नना ते पौना ऐ। ते इस करियै यूटी दे बिच जेह्ड़ी होम मिनिस्ट्री होंदी ऐ, ओह् लेफ्टिनेंट गवर्नर साहब कोल होंदी ऐ। चाहे जम्मू कश्मीर च चुनी दी सरकार ऐ, होम दे अलावा उं'दे कोल बाकी सारियां मिनिस्ट्रियां हैन। मगर एह् गल्ल क्या कैबिनेट मिनिस्टर सतीश शर्मा होरें गी निं पता, या फिर पता ऐ मगर ओह् आखदे न कि हून उ'नेंगी होम मिनिस्टर इक म्हीने आस्तै बनाई ओड़ो ते ओह् जम्मू कश्मीर चा ड्रग्स दा जिन्ना बी रैकेट ऐ, सब खत्म करी ओड़ङन। ओ भाई, ओह्दे पर ते आलरेडी गै 100 दिन दी मुहिम चला दी ऐ ते साढ़े लेफ्टिनेंट गवर्नर साहब दी अध्यक्षता च साढ़ी पुलिस ते बाकी एजेंसियां कम्म बी जबरदस्त करा दियां न। अजें 50 गै दिन होए ते जबरदस्त तरीके कन्नै ड्रग पैडलर, ड्रग स्मगलर पकड़ोई गे न। हून होम मिनिस्ट्री तुसेंगी चाहिदी ऐ, ओह् कि'यां मिलनी ऐ? जिन्नी देर स्टेट निं बनी, ओह् ते मिली निं सकदी। हून जां फिर तुस एह् चांह्दे ओ कि तुसेंगी एलजी बनाई दित्ता जा, मगर भाई, कल जेह्ड़ा दच्छीगाम च बैठक होई ऐ, ओह्दे स्हाब कन्नै ते सामने एह् आ दा ऐ कि होई सकदा ऐ कुतै मिनिस्ट्रियां गै निं बदलोई जान ते तुस होम मिनिस्ट्रियां तुप्पा दे ओ। जेह्ड़े कम्म मिले दे न, पैह्लें ओह् ते कर लो। होम संभालना ते बड़ी बड्डी गल्ल ऐ, ते फिर बाद च दिखगे कि स्टेट जेल्लै बनै कि होम मिनिस्टर कु'न आना ऐ।